12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे शिव के आसनवा डोलेला हो शिव के आसनवा डोलेला। पार्वती ने पूछे स्वामी पार्वती ने पूछे स्वामी काहे के आसनवा डोलेला काहे के आसनवा डोलेला। रहिया में एक अंधा पुकारे रहिया में एक अंधा पुकारे से आसनवा डोलेला से आसनवा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे घोड़े आसनवा डोलेला भोले के आसनवा डोलेला। पार्वती ने पूछे स्वामी पार्वती ने पूछे स्वामी काहे के आसनवा डोलेला काहे के आसनवा डोलेला। रहिया में एक लंगड़ा बेचारा रहिया में एक लंगड़ा बेचारा से आसनवा डोलेला से आसनवा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे शिव के आसनवा डोलेला शिव के हो आसनवा डोलेला। शिव पार्वती ने पूछे स्वामी पार्वती ने पूछे स्वामी काहे के आसनवा डोलेला काहे के आसनवा डोलेला। रहिया में का बाझिन पुकारे रहिया में का बाझिन पुकारे रही से आसनवा डोलेला से आसनवा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे भोले के आसनवा डोलेला शिव के हो आसनवा डोलेला। हर हर महादेव की हाँ भाई लगी भैया एक हिस्से ना ये